कोरोना वैक्सीनेशन ल लेके सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। 18 बछर ले जादा के जम्मो लोगन ल मुफ्त म लगाए जाही कोरोना के टीका, ट्वीट करके दिहिस जानकारी। कोरबा म होए ट्रिपल मर्डर कांड म सनसनीखेज खुलासा। मृतक भौजी ह रचे रहिस हत्या के साजिश। मृतक के भौजी अपन संगी मन संग मिलके घटना ल दिए रहिस अंजाम। जमीन जायदाद अउ पारिवारिक विवाद के चलत हत्या। मामला म भौजी, एक नाबालिग समेत छह आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। कोरोना संक्रमण के जम्मो परीक्षा ऊपर पड़िस बड़का प्रभाव। जम्मो कॉलेज के परीक्षा ऑनलाइन मोड म करे जाही आयोजित। उच्च शिक्षा विभाग ले जारी होइस आदेश। बस्तर अंचल म नक्सली मन ऊपर पहली बार होइस हवाई हमला। ड्रोन अउ हेलीकॉप्टर ले गिराए गए हे बम। तस्वीर अउ वीडियो करे गइस जारी। प्रदेश के त्रिस्तरीय पंचायती राज संस्था मन द्वारा स्थानीय स्वशासन म आईसीटी के बेहतर उपयोग बर छत्तीसगढ़ ल राष्ट्रीय ई-पंचायत पुरस्कार म मिलिस दूसरा स्थान। पंचायत मंत्री टीएस सिंहदेव पंचायत प्रतिनिधि अउ अफसर मन ल दिहिस बधाई। मछरी साग बनिस दादी के हत्या के कारण। पत्थलगांव के चिमटापानी गांव म मछरी साग ल लेके पति पत्नी के बीच होवत लड़ाई के बीच बचाव करना दादी ल पड़िस महंगा। आरोपी पोता पटक के अपन दादी के करिस हत्या, आरोपी गिरफ्तार। छत्तीसगढ़ के बीजापुर जिला म बौखलाए नक्सली मन उप निरीक्षक के करिस अपहरण। जगदलपुर म उप निरीक्षक के पद म रहिस पदस्थ। अउ मुंगेली सिटी कोतवाली के बड़का कार्रवाई, लॉकडाउन म अवैध शराब बेचइया ल पुलिस करिस गिरफ्तार। पंडरिया मुंगेली रोड म स्थित बार मेर बेचत रहिन अंग्रेजी शराब, दू नग विस्की, चार नग बियर के संग करिस गिरफ्तार अउ नकदी 20,350 रुपया भी करे गइस जब्त।